हमारे बीच में देव भैया आ चुके हैं, तो मैं देव भैया ला आगे बुलाना चाहूँ। हाँ। देव भैया, थोड़ा तुम सामने आओ। सामने आ जाओ। आप जम्मो झन ला जय जोहार। जय जोहार। आज आप सबके बीच में आए के मौका मिले हे। मैं पूरा टीम ला बहुत बहुत बधाई देत हूँ कि टिकटॉक के इतना जोरदार आप मन कार्यक्रम करात हो। और मैं पहली बार शामिल होए हूँ, तो मोला आए के बाद बहुत अच्छा लगत हे। और जो भी आयोजक हे ईश्वर, मैं चाहता हूँ ओकर लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए कि ये जो कार्यक्रम के आयोजन हे, जामुल में होत हे, भाटापारा में होत हे, हर जगह होना चाहिए, ताकि आप सब एक साथ एकत्रित हो सको, एक साथ मुलाकात कर सको। अउ आज एक तिहार की तरह हमन ला लागत हे, तो आप सब झन ला एक बार फिर मोर तरफ से बहुत बहुत बधाई। काफी नाम कमाओ, काफी आगे बढ़ो। और टिकटॉक में ही काबर, छत्तीसगढ़ में जितना फिल्म बनथे, एल्बम बनथे, गाना बनथे, ओमे भी आप मन नाम कमाओ, यही मैं आप सबसे कहना चाहूँ। सबके उज्जवल भविष्य के कामना करत हूँ। खूब आगे बढ़ो, खूब तरक्की करो। और मैं एक निवेदन करत हूँ कि कोई भी आगे बढ़े के लिए एक दूसरा ला टांग नहीं खींचना है। अगर हमला आगे बढ़ना है या हमर ईश्वर चाहत हे कि हम आगे बढ़न, तो भगवान के ऊपर छोड़ दो। ज्यादा कोई ला कम ज्यादा करे के जरूरत नहीं है, कोई ला डैमेज करने के जरूरत नहीं है। मात्र अपन आप ऊपर विश्वास रखो और भगवान के ऊपर भरोसा रखो। आप हमर छत्तीसगढ़ के नाम ला पूरा भारत में नहीं, पूरा विश्व में पहुंचाहू, ऐसे मैं उम्मीद करत। काबर कि छत्तीसगढ़िया हमन बहुत ही प्योर होथन हमन, ठीक है? तो एक बार सब कोई बोलबो, छत्तीसगढ़िया। दोनों हाथ ऊपर करके बोलना भैया, छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। तो जो हमर पहचान है कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, वो डांस करे, डांस होना है ना? डांस होही ना? आवाज नहीं आत हे। ए चलो। वाला बाबू माँ। ताली बजाते रहो भाई, जोरदार ताली। एक मिनट। आपकी बहुत बड़ी फैन हूँ और आप हमारे स्टेज समारोह में आते हैं, मैं आपको देखती भी हूँ, पर आप अनफॉलो कर देते हैं, आप स्टार हो इसलिए। आपकी हर स्टार का एक प्रॉब्लम रहता है। हमको भी आप अपनी शरण में ले लीजिए, आप इतना तो नहीं, आपके जैसे सपोर्ट करिए, हम भी सेम है। और आप आजकल पिक्चर में नहीं आ रही है मैम। देखो, अभी जो बात करूं, सबला ध्यान से सुनना, ठीक है? हल्ला करना अच्छा बात है, लेकिन जब तक हम कोई सच्चाई ला नहीं जान पान, तब तक कभी भी कोई भी बात के पटाक्षेप नहीं हो सके। रेस बाद में कोई भी ये जो बनथे ना वीडियोज, एला मैं अपलोड नहीं करूँ। मैं राज्य मंत्री बने के बाद केस कल्याण बोर्ड के, भारत के प्रथम महिला केस कल्याण बोर्ड राज्य मंत्री बने हूँ, तब से लेके अभी तक कोई भी काम मैं अभी ये वीडियो वगैरह में नहीं कर पाऊँ। बहुत सारा मोर ग्रुप के लइका मन हे, मैं सिर्फ अभी मीटिंग, बैठक और समाज के प्रदेश अध्यक्ष भी हूँ, एमे ज्यादा बिजी हूँ। तो मैं आपसे माफी चाहत हूँ कि मैं कुछ फॉलो का का करथे वो सब मोला नहीं आए। एकर सेती आप बिल्कुल गलत वे में मत जाओ। कभी भी का होथे, एक ही थॉट बना के रखे, आदमी बड़ा स्टार है, हमें देखता नहीं। नहीं, मजबूरी है, खाए के टाइम नहीं है, भोजन के टाइम नहीं है, इतना लंबा लंबा दौरा रथे। तो ये ला आप मन ये कहो कि एकर स्वास्थ्य अच्छा रहे, मोर लिए दुआ करो कि एकर स्वास्थ्य अच्छा रहे और छत्तीसगढ़ महतारी के लिए मैं जो काम करत हूँ, ओकर लिए आप सब दुआ करो। बाकी ताली बजाते रहो भाई। बहुत अच्छा। और रही बात, मैं इतना प्यार करता हूँ, दर्शक है तब तो हमन, नहीं त हमन ला कोन पूछे, ठीक है? तो आप तो साक्षात हमन के भगवान हो। अब भगवान से कभी कोई नाराज नहीं हो सके। आप हमर ईश्वर हो, आप हमर भगवान हो, वहां से आप हमला आशीर्वाद हमेशा देत रहो। मैं आप सब ला प्रणाम करत हूँ यहाँ से। Thank you. जय जोहार। अपन अपन टैलेंट ला दिखाथे, वो जो अपन अंदर के जो टैलेंट होला टिकटॉक के माध्यम से दिखावत जाथे अउ प्लेटफॉर्म मिलत हे, कोनो ला एल्बम बनाए के मौका मिलत हे, कोनो ला फिल्म में काम मिलत हे, ये माध्यम से चलाथे। अच्छा, ये सीजी कॉस्ट्यूम जो आप मन आज पहन के आए हो, ये विशेष अवसर पे पहन के आए हो, तो एकर का कहना आप मन के बारे में? एकर का है, जो हमर पुरखौती जो है भाई, ऐंठी लच्छा, ये जो वेशभूषा, ओमन ला अपन याद रखना है, भुलाना नहीं है। जैसे कि न्यू जनरेशन आवत हे, त का है, जींस टॉप, ये दुनियादारी पहनथे, त अपन मन हट के थोड़ा अपन पुरखौती ला, अपन जो पुरखा मन के जो ये है भाई परंपरा, ओला हमन संभाल के रखे हन। एकर वजह से हमन जो सीजी गेटअप में आ, एकर बहुत बड़े लाभ मिलत हे कि कैसे अपन एक ठन पहचान मिलत हे। छत्तीसगढ़ के पहचान हे कि ये मन आए छत्तीसगढ़ वेशभूषा में, ऐसे लगत हे कि हमर पुरखौती छत्तीसगढ़ महतारी जैसे पहने हे वैसे हमन ला भी पहनना हे अउ आगे तक चलाना हे कि छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना हे। आप मन के का विचार हे सीजी टिकटॉक के बारे में? सीजी टिकटॉक के माध्यम हे, काबर कि हमर छत्तीसगढ़ी बहुत पीछे हो गए हे अउ एकर माध्यम से बहुत आगे जात हे। एकर से मतलब दूसरा दूसरा देश, मतलब जिला मन के एती उती के सब देखत हे। एकर से हमर छत्तीसगढ़ के आदमी मन भी नाम उठत ओकर मन के। अच्छा, अंतिम में आप मन से कहूँ सवाल कर में कि हमन टिकटॉक जो बनाथन, वो हमर मन के एक छत्तीसगढ़ के पहचान हे, अउ हमन अपन जो टैलेंट हे, ओला आगे बढ़ाना चाहथन, अउ आप मन भी हमर सपोर्ट करो, लाइक करो, फॉलो करो, अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये वीडियो में जितना चैनल माइक दिखत हे, वो चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, बेल आइकन के घंटा ला दबाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो एकर बारे में आप मन के का विचार हे? यह कार्यक्रम जो जामुल बाजार ग्रुप के कार्यक्रम हे, त हमर क्षेत्र के जो लइका मन हे, लइकी मन हे, वो सब टिकटॉक एक नया टेक्नोलॉजी हे, ओकर उपयोग करके अपन जो बात हे, समाज में जो विकृति हे, चाहे समाज में जो व्यंग्यात्मक बात करके और अपन व्यथा ला रखथे, समाज के व्यथा ला रखथे और एक हंसी मजाक के भी माहौल बनथे एमा। और एक टेक्नोलॉजी के जो उपयोग करे बर एक गांव-गांव के जो लइका लइकी मन हे और एकर जो ज़्यादा से ज़्यादा विस्तार होए, ओकर सेती यहाँ आज जो कार्यक्रम हे, जो जामुल बाजार ग्रुप रखे हे, ओकर सारे संगवारी मन ला मैं यहाँ साधुवाद देवत हूँ और गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ। अउ ए कार्यक्रम ला सफल बनाए बर जो जतका युवा और युवती मन कार्यक्रम में आए हे, ओकर सब ला उज्जवल भविष्य के मैं कामना करत हूँ। हमन नवापारा राजिम से टीम महाकाल। कैसे लगत हे आज के मीटअप? आज के मीटअप बहुत ही जोरदार हे, व्यवस्था भी बहुत ही अच्छा हे और भाई मन बहुत मया दुलार शुरू से रखे हे, आगे भी रखही, ऐसे उम्मीद हे हमन ला। और बहुत ही अच्छा व्यवस्था भी हे, बहुत अच्छा मीटअप लगिस हमन ला। वीडियो कतेकन बनाए हो आप मन फैंस मन के साथ में अपन? अभी तो गिनती नहीं है, पर काफी सारे बन गए और आगे भी सब वेट करत हे वीडियो बनाए बर, तो आगे और बनाना है अभी। अच्छा, राजिम मीटअप आप मन करा रहे हो, तो जी। भारी सुग्घर जनता मन के मया दुलार मिले रहिस हे, ओकर बारे में का कहना है? जनता मन के मया दुलार बर, भाई बहिनी मन के मया दुलार बर मैं दिल से धन्यवाद देना चाहत हूँ कि हमर मीटअप ला अतना अच्छा से सफल बनाए में ओमन सहयोग करिन हे और हमर मीटअप काफी अच्छा गिस हे उखर मन के सहयोग के नाम से। और मोर टीम महाकाल जो है, ओखर मेहनत भी रंग लाइस हे हमर मीटअप के बाद। तो बहुत बहुत धन्यवाद हे। अच्छा, आप मन के एक अमलेश भाई के साथ में वीडियो आए हे, फक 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 बीड़ी पीथँव। जी, जी। एकर बाद का चीज लेके आत हो नया हो बीड़ी के बाद? अभी तो फिलहाल मोर एग्जाम हे, काबर मैं स्टूडेंट हूँ अभी, तो अभी मैं थोड़ा ब्रेक लेत हूँ ये सब चीज से, फिर धीरे से करके आगे देखथन अब आगे के प्लानिंग का होथे। जी। भाई, आप मन का कहना चाहत हो आज के मीटअप के बारे में? भाई, ऐसे मीटअप I think शायद ही कहीं और होइस होही। बहुत अच्छा मीटअप हे भाई मन, मतलब बहुत अच्छा सेटअप, बहुत अच्छा करवाए हे। और जिस हिसाब से लगत हे, पब्लिक भी बहुत ज़्यादा दिखत हे मेर। जैसे और मीटअप, जितना मीटअप मैं अटेंड करे हूँ जहाँ तक, सबसे अच्छा मीटअप मोला लगत हे भाई मन के मीटअप, बहुत अच्छा मीटअप हे, बहुत बेस्ट मीटअप हे। जी। भाई, आप मन का कहना चाहत हो आज के मीटअप के बारे में? मीटअप तो इतना बेहतरीन लगत हे भाई, भीड़ से लेकर हर चीज में एकदम बेहतरीन लगत हे। और जम्मो जनता मन ला मोर यही कहना है कि मीटअप में आओ और मीटअप में जितना भी आए होही पब्लिक मन, अच्छा से मीटअप सफल बनाए। और जो भी एक बात बोलना चाहता हूँ मैं, हाँ, अभी कोई भी आदमी गलत सलत वीडियो डाले हे ये मीटअप के बारे में, तो यार ऐसे मत करो यार। मीटअप काला बोलथे? आदमी डेढ़-डेढ़, दो-दो महीना से मीटअप करे बर, तैयारी करे बर डेढ़-डेढ़, 2 महीना से पूरा टाइम अपन इतना टाइम देथे, तो यार ऐसे मत करो भाई। मीटअप में ऐसा वीडियो डालने में 2 मिनट लगथे भाई, ओकर मेहनत ला खराब मत करो यार। मोर टीम के ऐसा वीडियो मत डालो। सबो संगी ला जय जोहार। मीटअप में आप मन के भी अहम योगदान हे, ओकर बारे में का कहना हे? सबो संगवारी मन ला सबसे पहले बात जय जोहार। मोर मीटअप ला इतना अच्छा सफल बनाए हे पूरा संगवारी मन ह, तो मतलब मैं अपन हार्दिक दिल मोर टीम के द्वारा से सबो संगवारी मन ला धन्यवाद बोलत हूँ। जय जोहार। आज के मीटअप सबसे बढ़िया मीटअप। न्योता दे हिसाब में लाई जाना। बहुत अच्छा मीटअप है। सबसे अच्छा मीटअप है। जी। अच्छा लगत हे। अच्छा लगत हे। कहाँ ले आए? मैं दुर्ग बोरसी से हूँ। दुर्ग बोरसी से। और कब ले चलात हस टिकटॉक? टिकटॉक में करीब अभी नया मोबाइल ले हूँ, चालू करे हूँ, 4-5 महीना होत हे। 4-5 महीना? हाँ। पढ़ाई लिखाई? पढ़ाई लिखाई नहीं करूँ, काम करता हूँ, पढ़ाई करके छोड़ दूँ। छोड़ दे। तो टिकटॉक बनाए में कैसे लगथे? मजा आथे? मजा आथे, लेकिन बस लाइक फॉलो नहीं मिले। तो ओकर लिए कंटिन्यू मेहनत करे लगही? कंटिन्यू मेहनत करता हूँ, डेली वीडियो डालता हूँ, फिर भी नहीं मिले। कतेकन हे फॉलोअर? फॉलोअर्स 1200 फॉलोअर्स हे, 500 देखथे, ओमे 5 लाइक मिलथे। हाँ, तो वैसने होथे लगभग। हाँ। तो मेहनत करत रहा, बिल्कुल, हाँ। अच्छा अच्छा वीडियो बनात रहा, हो जाही। तैं कहाँ ले आयस? दुरुग ले। दुरुग ले आयस। कैसे लगत हे आज के मीटअप? अच्छा लगत। अच्छा लगत हे। अउ वीडियो कतेक बनात हस? वीडियो में 200-250 बन गए मोर। 200-250? हाँ। आज कि बाकी दिन? नहीं, आज तो 10-15 ठो बनाए हूँ। कैसे लगत मीटअप? बढ़िया, मीटअप बढ़िया लगत। वीडियो बनाएस? वीडियो तो बनाए हूँ भाई। कतेकन बनाएस? एक दो ठो बनाए हूँ, ज्यादा नहीं। तैं? मैं भी बनाए हूँ। कै ठो बनाएस? मैं, हाँ, तीन ठो। तीन ठो बनाएस। तैं? मैं भी बनाए हूँ। तो पढ़ाई लिखाई नहीं करो यार तुम? करथो ना। करथस? हाँ। पढ़थस ना बढ़िया? हाँ। फेल थोड़ी होथस? फेल हो गए हूँ एक घाव। एक घाव हो गए? ये टिकटॉक के चक्कर में? हाँ। आप दाई ददा कूटत होही फिर? नहीं कूटे। नहीं कूटा? नहीं कूटे। तो एक आध बार भर कूटथे। अच्छा, चल ठीक है। आज की मैडम बहुत बढ़िया है भाई, बहुत जबरदस्त है। कहाँ ले आए हैं? शिवपुरी से। शिवपुरी से ना? और टिकटॉक बनाथे तो दाई ददा मन का करथे? दाई ददा मन? बस गाली गलौज करथे, मत बना करके। पढ़ाई करता है? हाँ। जामुन में मीटअप चलत हे और मोर साथ में हे हर बार की तरह एक ऐसे खास टिकटॉकर जेकर मैं तारीफ करौं तो कम हे, काबर कि वो ह एक प्रकार के विचित्र टिकटॉकर के नाम दे होला, विचित्र टिकटॉकर। और जब भी मिलथे मोला मजा आ जाथे, दिल खुश हो जाथे। और शायद आप मन भी मोर अगर वीडियो ला देखथव तो बिल्कुल आप मन घलो जान डरहू। मोर साथ में हे भाई विचित्र टिकटॉकर। भाई आप मन के बहुत बहुत स्वागत है। नाम ला बता अपन। मोर नाम है राजेंद्र पटेल। राजेंद्र पटेल। हाँ, मैं जांजगीर चांपा से आया हूँ भाई मन। जांजगीर चांपा से। जामुन देख लो कत्ता दूर है जांजगीर चांपा। हाँ। और हर बार आप मन टिकटॉक में पहुंचथव, हर बार मुलाकात लगभग हो जाथे। हाँ भैया। नवापारा बस में नहीं हो रहिस हे। हाँ, अपन नहीं गए पा रहे हैं। मैं आप मन ला खोजत रहे हूँ। हाँ, हाँ। लेकिन आज जामुन मीटअप में मिल गए हो। हाँ भाई। आज के मीटअप के बारे में बताओ, कैसे लगा? आज के मीटअप मोला बढ़िया लगिस हे, एक नंबर के। यहाँ मस्त पोहा और टमाटर के चटनी, टमाटर के झोझो? झोझो? हाँ, झोझो एक नंबर लगिस हे। तुमन ला कैसे लगिस संगवारी मन, बताओ। बढ़िया लगिस, झम रहिस हे। चाट चाट के खाए होबे। वाह, ऐसे। एक नंबर। भारी है, हाँ। टाइम से। अउ त के ठा वीडियो बनाए से बता? मैं लगभग 14-15 ठा बना दे रहे हूँ वीडियो। ओहो। हाँ, एक नंबर बनाए हँव। जबरदस्त। हाँ, जबरदस्त। पुलिस मन संग? वाह, वहाँ सो गए रहे भैया, मैं पुलिस मन करा। वाह, करंट मार दे रहिस हे। अच्छा, मोना दीदी तक आ रहिस हे। हाँ, दूर से देखे हँव भाई ओमन ला। नहीं पहुँच पाए तीर नहीं, तीर में नहीं पहुँच पाए, घुसरत हे चूहा बरोबर, तभो नहीं घुसर सके। मोला बताए रहितेस। वाह, तो तोला मैं देखबे नहीं करत रहे, तड़ी में हो गए भैया, सही तो। तब मजा आइस मतलब? एक नंबर मजा आ गे, झक्कास। चूल्हा फाड़। चूल्हा फाड़। आओ। अब कुछ कविता उविता बोलना चाहत हस? कविता बोले तो नहीं आए भैया मोला। का चीज आथे अच्छा वाले, एकाध ठो शायरी? शायरी वो तो नहीं आएगा। एकाध ठो कुछ तो आथे। मास्टर तो सिखाए होही स्कूल में एकाध ठो। मास्टर मन कई ठो सिखाए रहिथे, भुला गे हन गा। गाना गा सुना दे। ले चल। चिक चिक मलिया, चिक चिक मलिया, बर तेरी तलवार हो। बने बजाबे ढोलिया बाबा, चमकत जाही बजार हो। गिड़गिद्दिन, गिड़गिद्दिन, देखो। तो भाई हो, आप मन ला बिल्कुल मजा आइस होही, अउ अगले मीटअप में फिर मिलबो। अभी दुर्ग में होने वाला है 1 मार्च के, है ना? तो सब कोई ला आना है, मिनी स्टेडियम में होही। पदनामपुर। हाँ, पदनामपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ी में बना, हाँ, त आगे बढ़िया। जय जोहार। जय जोहार। 15 मार्च के भी है। 15 मार्च के पोटिया कला। पोटिया कला। सब कोई ला आना है भैया हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जितना जो यूट्यूब चैनल भैया के देखत हुआ, सब्सक्राइब जरूर करिए भैया हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब्सक्राइब करो, भैया ला आगे बढ़ाओ। जय जोहार।